कि बाड़े पटना के सुपर डुपर खान सरजी कि बाड़े पटना के सुपर डुपर खान सरजी। जाति धर्म के नहीं मानेले विशेष जी, जीएस पढ़ावे ले छोड़ी सब कलेश जी, छोड़ी सब कलेश जी। जाति धर्म के नहीं मानेले विशेष जी, जीएस पढ़ावे ले छोड़ी सब कलेश जी। यूट्यूब पर उज्जवल कर सब कर फिल्म चरावाए भैया जी। यूट्यूब पर उज्जवल कर सब कर फिल्म चरावाए भैया जी कि बाड़े पटना के सुपर डुपर खान सरजी कि बाटे पटना के सुपर डुपर खान सरजी। नेता अभिनेता लोग के कहले बाड़े नीचे, मीडिया रिपोर्टर सभे घूमे पीछे पीछे, घूमे पीछे पीछे। नेता अभिनेता लोग के कहले बाड़े नीचे, मीडिया रिपोर्टर सभे घूमे पीछे पीछे। केतना लइका लइकने के बनवले आई सवाए भैया जी। केतना लइका लइकने के बनवले आई सवाए भैया जी कि बाड़े पटना के सुपर डुपर खान सरजी कि बाड़े पटना के सुपर डुपर खान सरजी।